अस्सलाम वालेकुम। मां लिटो कलवर इन वक्त मौजूद आहियूं ज़ाहिर ज़िंदगी सेट ते। रिकॉर्डिंग हले पई ऐं जेके एक्टर जेके सीनियर आर्टिस्ट जेके ड्रामे में कमु कंदा पिया असां सां गॾु मौजूद आहिनि। अचो तव्हांखे उन्हनि सां मिलायूं, तव्हां थोरी गुफ़्तगू करायूं था। ये आहे असांजो वो सीनियर एक्टर इम्तियाज़ स्वाग साहब। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां आहियां मुंहिंजो पंहिंजो ॼातल सुञातल इम्तियाज़ स्वाग। हींअर असां ड्रामो हले पियो सन टीवी ते ज़हर ज़िंदगी, उनजे सेट ते मौजूदु आहियूं ऐं असांजे भाइटे हिकिड़ो चैनल ठाहियो आहे पंहिंजे वाल साहब जे नाले सां, उमेद अली कलवड़ ऑफिशियल। उनखे ज़रूरु सब्सक्राइब कजो ऐं असांजी पूरी टीम हिते मौजूदु आहे, असांजो डायरेक्टर बि हिते मौजूदु आहे। अचो त उन्हनि सां बि कचहरी कयूं था। न्यू फेस ऑन टेलीविज़न ते चाचू महराज ऐं तमामु बहितरीनु कमु करे पियो, तव्हां ॾिसंदा हूंदव। चाचू थोरा ॿ लफ़्ज़। अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीअं तव्हां आहियां मुंहिंजो पंहिंजो महराज मीर निज़ामाणी। असांजी हींअर शूटिंग हली रही आहे ज़हर ज़िंदगी जी, जंहिंमें भाइटे असांखां कमिट्स वरिता आहिनि। चैनल ठाहियो आहे उमेद अली ऑफिशियल, उनखे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा, तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू। ऐं तव्हां कंहिं तारूं जो मोहताज न आहियो बाबा, थोरो बाबा तुंहिंजो ॾींहुं। दोस्तों अस्सलाम वालेकुम, सभिनी प्री प्यारनि दोस्तनि खे वरी वरी सलाम, वरी वरी या अली मदद। दोस्तों उमेद अली ऑफिशियल चैनल मुंहिंजे नाले सां हले थो। सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश आहे त उनखे सब्सक्राइब कयो, लाइक कयो ऐं कमेंट्स कयो। जेकॾहिं लाइक एंड कमेंट न कंदा पोइ ओठे जी ख़बर अथव न, छा चवंदा ओठा? मुंहिंजो नालो आहे ओठो, हणंदो आहे सोटो, अहिड़ो हणंदो आहे सोटो जो बकरी बेकटी न करे। ऐं हिन ड्रामे में जेको DOP ऐं चवंदा आहिनि जीअं कैमरामैन ऐं सॼो कमु डिपेंड उन्हनि ते कंदो आहे, चाचू सागर अराई। चाचू थोरा ॿ कमेंट ॾिजो तीअं। अस्सलाम वालेकुम दोस्तों, कीअं आहे? सभु ठीकु ठाक आहियो? ऐं मां तव्हांजो पंहिंजो सागर अराई, हिन ज़हर ज़िंदगी जो DOP। ऐं हींअर हिन वक़्तु असां बीठा आहियूं आउटडोर रिकॉर्डिंग ते। मूंसां गॾु आहे जहांगीर लुंड साहिबु, जेको दादू सां तालुक़ु रखे थो। ऐं तमामु गर्मी आहे। हिकिड़ो असिस्टेंट मुंहिंजो राशिद अली तुंजो साहिबु बीमार थी पियो आहे, तमामु गर्मी आहे। ऐं असांजो दोस्त आहे ऐं उमेद अली कलवड़ साहिब जो पुटु आहे, चैनल आहे उमेद अली ऑफिशियल, उमेद अली कलवड़, उमेद अली ऑफिशियल यूट्यूब ते चैनल आहे। लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा। थैंक यू सो मच। कास्ट जेकी आहे वेठी आहे ऐं सिंगर हवा हेॾी आहे फ़िलहाल। हे सभु हे असांजी ड्रामे जो डायरेक्टर साहब। ऐं वधीक मां छा तारीफ़ कयां, तव्हां पंहिंजे वञा अल्फाज़ सां ॿुधी सघो था। जी दोस्तों अस्सलाम वालेकुम, या अली मदद। उम्मीद ख़ुशि हूंदो जीअं त हींअर असां उमेद अली ऑफिशियल तव्हां सां मुखातिब आहियूं। असां सोप सीरियल ज़हर ज़िंदगी जे सेट ते आहियूं ऐं उस्ताद मुंहिंजो उस्ताद बि आहे, जंहिंजे करे मां खजू आहियां। ऐं हीउ जेको कुझु ज़हर ज़िंदगी ड्रामो थी रहियो आहे, या जेके बि आर्टिस्ट आहिनि, या जेकॾहिं खजू थियो आहे, त इहो सिर्फ़ु उस्ताद उमेद अली जो ई कमाल आहे। तंहिंजे करे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं तव्हांखे इंशाल्लाह सुठा वीडियो हिन तां मिलंदा। ऐं ज़हर ज़िंदगी जे बारे में राय ज़रूरु ॾिजो, कीअं ड्रामो हले थो, कीअं तव्हांखे लॻे थो। महिरबानी। न ॿुधायां त हे बि कंदो, हे माना व्लॉग ठाहे थी।